पूजयामि। ओम गणाधिपाय नमः बृहदीपत्रं पूजयामि। ओम उमापुत्राय नमः बिल्वपत्रं पूजयामि। ओम गजाननाय नमः ध्रुवामणिं पूजयामि। ओम करसूनवे नमः दत्तूरपत्रं पूजयामि। ओम लंबोदराय नमः बद्रीपत्रं पूजयामि। ओम गुहाग्रजाय नमः अपारपत्रं पूजयामि। ओम गजकर्णिकाय नमः वटपत्रं पूजयामि। ओम एकदन्ताय नमः शूलपत्रं पूजयामि। ओम विकटाय नमः करवीरपत्रं पूजयामि। ओम जगन्नाथाय नमः विष्णुकान्तपत्रं पूजयामि। ओम वटवे नमः दाडिमीपत्रं पूजयामि। ओम सर्वेश्वराय नमः देवदारुपत्रं पूजयामि। ओम बालचंद्राय नमः मरुवाकपत्रं पूजयामि। ओम निरंबाय नमः सिंधुवारपत्रं पूजयामि। ओम शूर्पकर्णाय नमः जाजीपत्रं पूजयामि। ओम शिराग्रजाय नमः गंडकीपत्रं पूजयामि। ओम विभुविक्ताय नमः शमीपत्रं पूजयामि। ओम विनाकाय नमः अश्वत्थपत्रं पूजयामि। ओम सुरसेविताय नमः अर्जुनपत्रं पूजयामि। ओम कपिलाय नमः अर्कपत्रं पूजयामि। ओम श्री गणेश्वराय नमः एकविंशतिपत्राणि पूजयामि। ఒక అగరబత్తి ముట్టించండి. మొత్తం పువ్వులని దేవుడిని తీసి దండం పెట్టండి. పువ్వులు దేవుడి కాళ్ళ దగ్గర వేయండి. వేసేసి దాన్ని ఒక తర్వాత వేసేసి దండం పెట్టి సైడ్ కూర్చోవచ్చు.